घोटकी डिस्ट्रिक्ट जेल में 1.5 साल खां वठी बिजली जी 22 कलाकनि ताईं लोड शेडिंग हुअण जो इंकशाफ थियो आहे। कहर जी गर्मी सबबि केतिराई कैदी गैस्ट्रो ऐं ॿियनि बीमारियुनि में वरतल आहिनि। डिस्ट्रिक्ट इंतज़ामिया सेप्को सखर IG जेलर सिंध हुकूमत ॾांहुं केतिराई ख़त लिखी डिघी लोड शेडिंग बाबति आगाही ॾिनी आहे। जेल अख़्तियारनि मूजिबि सेप्को समेत कंहिं बि हिन संगीन मामले ते जवाबु ॾियणु गवारा नाहे कयो। IG सिंध ऐं डिप्टी कमिश्नर घोटकी बि केतिराई भेरा जेल खे हसास करार ॾेई सेप्को खे बिजली फ़राहमी लाइ लिखियो आहे। तंहिं बावजूदि हिन अहम मामले ते अख़्तियारनि पंहिंजूं अखियूं बंदि करे छॾियूं आहिनि। जेल सुप्रीडेंट अबू बकर मंगी मूजिबि सेप्को इंतज़ामिया खे केतिराई लेटर लिखी बिजली जी फ़राहमी यकीनी बणाइण लाइ चयो आहे, पर सेप्को इंतज़ामिया को बि जवाबु ॾियण लाइ तयारु नाहे। संदसि चवणु हो त हिन वक़्तु जेल में संगीन केसनि में क़ैद काटींदड़ 288 कैदी बंदि पियल आहिनि, जेके वॾे अज़ाब में आहिनि। 22 कलाकनि ताईं वारी लोड शेडिंग कैदियुनि खे बीमार करे विधो आहे।